वफ़ाक़ी हुकूमत की तरफ़ां जो आवाम के मथा महंगाई जो बम किरायो है। अज PTI की क़यादत सरदार पप्पू खान चाचाणी की अगवानी में बशीराबाद का एहतियाजी रैली कढी वही है और पनवाकल प्रेस क्लब से सरदार पप्पू खान उनकी समूरी क़यादत मौजूद है। अचो तो खेस गाल बोल के उन्हें छा चवण है। आवाम जाने तो पियो, पाकिस्तान जो आवाम जाने तो पियो तो यो इमरान खान को पोइ केतरी महंगाई बची वया। माण्हुनि जे घरनि जा चुल्हा विसामी चुका आहिनि। माण्हू आम माण्हू गरीब जो परेशान है, लेबर माण्हू जो मेन है वो परेशान है, मिडिल क्लास माण्हू परेशान है, वॾे में वॾा माण्हू जेके भले उहे भी केतिरो भी सम्झनि पर उहे भी परेशान आहिनि। इन इम्पोर्टेड हुकूमत को असां इहो ई कयूं था त फौरी तौर ते इलेक्शन कराए ऐं नई मुंतखब अचे, नई क़यादत अचे त जेको पाकिस्तान खे रिलीफ ॾेई सघे। अकिल जे हर तक ते असांजो उम्मीदवार आहे, या असांजो आज़ाद उम्मीदवार आहे, उनखे असांजी सपोर्ट आहे, या GDA जो उम्मीदवार आहे, उन सां असांजी इलाक़ आहे। बहरहाल इंशाअल्लाह जेके असांजा वार्डन ते आहिनि या तालुके लेवल ते, UC लेवल ते, ज़िले लेवल ते, या असांजी डिवीज़न लेवल ते जेके भी असांजा नुमाइंदा आहिनि इंशाअल्लाह बीठल आहिनि। इंशाअल्लाह कंहिं कामयाबी माणी में त असांखे ना उम्मीद न कंदा, इंशाअल्लाह कामयाबी असांखे ई माणी थी। पर गवर्नमेंट जेके ही असांजा ऑफिसर रखिया आहिनि, DRO ॿिया टिया हे हो, इन्हनि में असांजा ख़दशात ज़रूर आहिनि त इन पंहिंजी गवर्नमेंट पीपल्स पार्टी गवर्नमेंट आहे, हू ज़रूर का न का ॻाल्हि ज़रूर कंदा जेके शुरू खां वठी कंदा अचनि पिया, नॉमिनेशन फॉर्म खां वठी कंदा अचनि पिया। अल्लाह ख़ैर कंदो, इंशाअल्लाह आवाम असां सां गॾु आहे, इंशाअल्लाह असां ई पंहिंजी कामयाबी आणींदासीं। गवर्नमेंट हटाइण जो जवाज़ इहो हो त असां महांगाई के ख़िलाफ़ जेके मार्च किया ऐं पाण जेका महांगाई आंदी तो तक़रीबन 2 महीननि जे 1.5 महीने जे लॻभॻि 85 रुपया लीटर पेट्रोल ऐं डीज़ल जी मुद्दत में, ऐं असांजे खान साहब जी गवर्नमेंट में अगर 3-4 रुपया कोई थींदो हो महंगाई तो उनके लॉन्ग मार्च कंदा हुआ। आवाम के महंगाई की चक्की में पीसियो तो वने। असांजो मुतालबो इहो आहे PTI जो खान साहब जो त फिल-फौर इलेक्शन कराई वने। इन्हनि जी भी डिमांड हुई जैसे अपोजिशन में ये जमायतूं हूंदियूं हुयूं तो इन्हनि जी भी इहा डिमांड हुई, तो इन्हनि जी तो इहा ही डिमांड हुई तो मिड टर्म इलेक्शन थे। अज ये इलेक्शन को छो था बजन, आवाम में अचण को छो था बजन, अचन आवाम में, ताकत जो सरचश्मो आवाम आहे, आवाम वटि अचन, वोट वठन, इलेक्ट थियन, छो था बजन आवाम को। आवाम ॾिसो त ही केतिरो ज़ुल्म थियो आहे असां ग़रीब आवाम ते। वॾा जेके अमीर जेके हिन वक़्तु डिक्टेटर अची वेठा आहिनि कुर्सियुनि ते, उनखे शायदि नज़र ई कोन थो अचे त आवाम सां छा गुज़रे थो, आवाम कीअं गुज़ारे थो। असुल हक़ीक़त त हाणे साम्हूं आई आवाम जे, त आवाम हुनखे सुञाणे, जेके दावाऊं कंदा हुआ हाणे सच साबित करे ॾेखारनि। जॾहिं इमरान खान हो त महंगाई जूं रड़ियूं कंदा हुआ, महंगाई मार्च कढंदा हुआ, कराची खां इस्लामाबाद वेंदा, अॼु केॾे विया उहे, अॼु किथे आहिनि उहे लीडर जेके महंगाई मार्च कंदा आवाम जे लाइ, छो कोन था निकिरनि। हिकिड़े माण्हू सां न, पूरी आवाम सां ज़ुल्म आहे, ज़्यादती आहे। इन हुकूमत करे रहिया आहिनि। जॾहिं 100 रुपया पेट्रोल हिकदमि वधायो आहे, डॉलर 200 खां क्रॉस करे वियो आहे, अटो ऐं चांवर जेको आहे सो केतिरे उन ते वञी पहुता आहिनि, खाजारो तेल किथे वञी पहुतो आहे। असां चाहियूं था त हीअ इम्पोर्टेड हुकूमत हिकदमि ख़तमु कई वञे ऐं अवाम जी उमंगनि मुताबिक़ इलेक्शन कराई वञे, ऐं जेका बि पार्टी भारी अक्सरियत सां अचे थी त उनखे हक़ आहे त हू पाकिस्तान ते हुकूमत करे। जॾहिं त ही नून लीग जी हुकूमत हुई, ही ग्रे लिस्ट में विया हुआ, इहा वाहिद इमरान खान जी बसीरत हुई, PTI हुई, जंहिं PTI इन ग्रे लिस्ट मां कढी करे अॼु पाकिस्तान जे क़ौम खे फ़ख्र सां हुन में जेको आहे सो शामिल कयो। उन मां तव्हां जी ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो इहो चवणो त जेको आवाम जे मथां महंगाई जो बम किरायो आहे, उनखे उनजी जेको क़ीमतुनि पेट्रोल डीज़ल ऐं उन खाइण पीअण जी शयुनि में जेके वाध कई आहे उनखे फौरी तौर उनखे घटायो वञे। कैमरा टीम सां गॾु कामरान रहियो, KKD न्यूज़ पन्नो आकिल।